नाचो हो नाचो जबले होई नहीं भोर, टूट जाई चौकी चाहे टूट जाई गोर। नाचो हे नाचो जबले होई नहीं भोर, टूट जाई चौकी चाहे टूट जाई गोर। अरे ये नहु पतनी का विचार कइले हो, विचार कइले हो, विचार कइले। तो आज के रतिया ये फूल मतिया है फलनों से प्यार कइले, कि आज के रतिया ये फूल मतिया है फलनों से प्यार कइले। तो जी हाय भैया, आप सब कैसन बानी जा। और हमरा पूरा आशा विश्वास रहेला कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, स्वस्थ होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक नीतीश सिंह, और सबके हम एजे से प्रणाम करतनी है भैया। आप लोग अपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जा। और आप लोग के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही तगड़ा, बहुत ही लाजवाब हम ये ऑर्केस्ट्रा सॉन्ग लगन स्पेशल सॉन्ग लेके आ गिल बानी। तो ए भैया हो, आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के, अगर रउआ सब अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड करवा देतनी है भैया, अच्छा से गायकी कर देतनी है भैया, तो आशा ना बल्कि विश्वास बा कि ई आप लोग के बीच में मार्केट में इस सॉन्ग ई गाना ज़रूर बाजी। और आप लोग अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा। आप लोग के अच्छा गाना नइखे मिल पावत, अच्छा मैटर नइखे मिल पावत है भैया। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करके आ घंटी के बेल आइकन दबा लीजिए भैया। काहे से कि अगर बेल आइकन रउआ सब दबा ले जा तो कोनो भी अगर गाना हम अपलोड करतनी तो आप लोग से के पहले नोटिफिकेशन हमार चल जाई। और थोड़ा बहुत हमार सर्दी भइल बा, अगर गावे में तंचियो त्रुटि होई तो आप लोग माफ़ करब जा। और आई जा रउआ सबके बीच में हम मुखड़ा सुनावत तानी। मुखड़ा कौना भाव में कैसे गावे के बाटे है भैया, आई जा हमनी के सुनी जा। अरे नाचो हो नाचो जबले होई नहीं भोर, अरे टूट जाई चौकी चाहे टूट जाई गोल। अरे नाचो हो नाचो जबले होई नहीं भोर, आ टूट जाई चौकी चाहे टूट जाई गोल। नहु पतनी का विचार कइले, विचार कइले हो, विचार कइले। तो आज के रतिया ये फूल मतिया है फलनों से प्यार कइले। तो आज के रतिया ये फूल मतिया है फलनों से प्यार कइले। तो भैया रउआ सब अच्छा से मिला के गाइब जा। कहे से कि हमार बहुत ही ज़बरदस्त सर्दी भइल बाटे, खांसी भइल बाटे, गाला बैठ गिल बा भैया। लेकिन आप लोग के प्यार आशीर्वाद हमरा के बुला लेला। और अगर रउआ सब फुल सॉन्ग चाहतनी तो स्क्रीन पर नंबर बाटे, नंबर पर संपर्क करी जा। और नंबर नोट भी कर ली जा, 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग कॉल करी, और कॉल कैला पर आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में इस सॉन्ग मिल जाई। तो आप लोग कॉल करी जा। और आप लोग के बीच में फिर मिलल जी अगला वीडियो में, यानी नेक्स्ट वीडियो यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय सो मच, धन्यवाद।